सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गलवान घाटी हिंसा पर राजनीतिक दल में नोक-झोंक। कांग्रेस सरकार से पूछलक, बिना हथियार जवान के गलवान घाटी में कौन भेजलक? विदेश मंत्री देलन भारत चीन के बीच समझौता के हवाला। चीन के खिलाफ देश में गोस्सा, लोग अलगे-अलगे तरीका से कर रहलन हे विरोध। इहे बीच आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोलैलन सर्वदलीय बैठक। भारत में चीनी दूतावास के हिफाजत बढ़ावल गेल। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 3,78,171 तक पहुंच गेल। अब ले 12,539 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहां 2,01,297 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। अपन राज्य में कोरोना मरीज के संख्या 7,000 के पार 7,040 तक पहुंच गेल। अब ले कोरोना से 44 आदमी के मौत होलक त 496 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। प्रवासी मजदूर सभे लेल कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन गरीब कल्याण रोजगार योजना के शुरुआत। भारत चीन सीमा पर बिहार के पांचों शहीद के भेटाए 36-36 लाख रुपया और एगो आश्रित के सरकारी नौकरी। 23 जून से होवे वाला जगन्नाथपुरी रथ यात्रा पर सुप्रीम कोर्ट रोक लगा दिला। Chief justice S A Bobde कहलन, जौन कोरोना के बीच जगन्नाथ यात्रा निकालल गए त भगवान जगन्नाथ माफ न करतन। उन्हें अयोध्या में राम मंदिर भूमि पूजन के कार्यक्रम भी टाल देवल गए। भूमि पूजन 2 जुलाई के होवे वाला हल। कामाख्या मंदिर में ई बच्छर बिना श्रद्धालु के होए अंबुबाची मेला के आयोजन। देवघर श्रावणी मेला के आयोजन भी ई बच्छर न करल जा सका है। पेट्रोल और डीजल के दाम 12वां दिन भी बढ़ल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 85,13,585 तक पहुंच गया। अब ले कोरोना से 4,53,485 आदमी के जहां मौत होलक है, वहां 44,87,325 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। काजाकिस्तान के पूर्व राष्ट्रपति नुरसुल्तान कोरोना पॉजिटिव पावल गेल है। कोरोना के संक्रमित मरीज के बढ़ित संख्या पर WHO जतौलक है चिंता। अमेरिका में प्रथम विश्व युद्ध में जितना आदमी मारल गेलन है, ओकरा से बेसी आदमी कोरोना से मारल गेलन है। इंग्लैंड के डॉक्टर सभे कोरोना पर एगो शोध करके बतौलन है कि कोरोना के मरीज सबला बेसी ए ब्लड ग्रुप के हथन और सबला कम कोरोना के मरीज ओ ब्लड ग्रुप के हथन। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन सड़क दुर्घटना में बाल बाल बच गया। 25 जून से खोलल जा सका है फ्रांस के एलिफेंट टावर। विवादित नक्शा पर भारत के ऐतराज के बावजूद नेपाल बनौलक कानून। न्यूजीलैंड में 7.4 तीव्रता के भूकंप आए, सुनामी के देल गेल है सभे के चेतावनी। गया से पटना लेल सरकारी बस के सुविधा उपलब्ध है। सवेरे 6 और 7 बजे गया से पटना लेल सरकारी बस खोलल जा रहा है। गया के गुरुआ प्रखंड में शिविर लगा के वायरस जांच लेल लेवल गए 84 लोग के नमूना। अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के पूर्व खेल मंत्री महिंदा नंदा के अटपटा बयान अयलक है। उ कहलन, 2011 विश्व कप फाइनल उनकर देश भारत के हाथे बेच देलक हल। कोरोना वायरस के बावजूद ब्राजील में फुटबॉल खेल शुरू कर गए है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से खुशगवार है। बिहार में मानसून पहुंच चुकल है, पानी भी बरस रहा है। गया जी में अगला 2 दिन तक पानी बरसे के उम्मीद जतौलक है। मौसम विभाग के अनुसार 22 जून तक मानसून दिल्ली भी पहुंच जाए। और चली चली अपने सबे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है, कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।